मत कर, मोर संग बात करना है। का करत हस जी, रात के 1 बजे थे? केक खात। भूख लगत रहिस का? आज अच्छा से खाना नहीं खा सकते हैं। भूख नहीं, मतलब रात हो गई, सब खाए के मन करिस, ते कारण खात हूँ। खाबे? अच्छा बने रिस, कहाँ ले मंगाए रिस केक ला? अरे इंचे वो कुंडा में ना नया दुकान खोले है एक ठो। बतात रहिस हे 15 दिन होवत हे दुकान खोले हूँ करके, ओकरे पास के हरे। और वो ना एक्चुअल ना ज़्यादा मतलब किराया में खोले हो दुकान ला। अब बोलत रहिस बाकी मन के भी दुकान है ना, तो सब मोरे कर बनवाथे यार, मतलब दुकान वाले मन भी ओकर कर ऑर्डर देथे, वो एक्चुअल में बनाथे। तो वो कहत रहिस हे कि बाकी दुकान वाले मन मोर कर ले लेके बेचथे, सीधा कस्टमर मोर कर नहीं आए, ऐसे करके। अच्छा, यहाँ एक भी ढंग से केक दुकान नहीं रहिस हे। मतलब यहाँ तो मैं बोले भी बोला पंडरिया से लेना पड़े कि ना 14 किलोमीटर दूर। कि अभी शुरुआत में है भैया, तो फिर हर कुछ है लगथे ऐसे करके। तो जैसे भी अपन रूम रेंट निकाल ले, अभी तो 1 महीना होए ला आना है, कहा था उसने। तो ऑर्डर दे भले दूसरा है तोर करा, सामने वाला अपन ऑर्डर बनवाथे, 1 किलो, 2 किलो, 3 मंजिल, 2 मंजिल, ऐसे टाइप के। तोला का हो गे रे नानचुन? हैं? ये भी जगत हे हमर मन से 1 बजे। एकर काम इसने संगवारी हो, जब तक ते जागबे तब तक ये जागही, जब ते सुतबे तेहू सुतही। चाहे सुबह रहे, दिन रहे, रात रहे। तो सुबह के टाइम रहे, चाहे रात के टाइम रहे। थुकू कर देती तू तो। ये कौन सा सिस्टम है बेटा? खाए के तोर मुंह से निकाले छोड़ के, अंदर जाए छोड़ के बहरी निकल जाती तोर से। एकर सिस्टम ऐसे है संगवारी हो कि अगर हमन ला सोना है, ठीक है, तब बीच में रखथन हमन ह, और दोनों कोई सोए के नाटक करथन, तब आजू बाजू देखथे। सोए के नाटक करबे ना, तहने सोए के सो जाथे अपन से। हाँ, और जब तक जगत हस, तब तक ऐसे कहे कि नहीं, मोला जगना है, मोला खेलना है, ऐसे सोचथे। और कुछ बता, केक कैसे लगिस? सही में अच्छा लगिस कि इसने कहा था? अच्छा लगे हे। अब रात के यहाँ कोई भी केक दुकान रहिस ही नहीं है ना, लेना रहे ना 14 किलोमीटर जाके पंडरिया में जाके लेना रहे। मतलब यहाँ अच्छा है कि मिले तो मिलत है। ये देख ना कितना खुश होवत हे, खाएगी बेटू तू भी? ये बोल, खवा, खवा, ए, दे, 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 अमर देथे भी। छबड़ा जाही मुंह कान में, तोरे ऊपर गिरी। चले, थोड़ा सा खाएगी क्या? ब्रेड, ब्रेड खिला देना थोड़ा सा। नहीं, ब्रेड अटक जाही। अरे, थोड़ा सा तो एकदम छोटे टुकड़ा करके खिला देना तो। अरे, छोटे से लइका है। ब्रेड में ना बिना पानी के नॉर्मल आदमी भी नहीं खा सके, बड़े आदमी है। तो अच्छा तो लइका हरे। नहीं तो क्रीम ही खिला दे। क्रीम ला खिलाहूँ ना, क्रीम ला खा लेही। और वैसे ब्रेड ला खाहूँ ना, त अटक जाही, नहीं खा पाए। जब खाना वाना खाए सीखी ना, तब यह ब्रेड ला खा सकी। आज के बजे सोबो त जी? नींद ही नहीं आथे आज तो। त चलो, एक अंताक्षरी खेलबो। नींद नहीं आथे कथस ते। चिड़िया उड़ खेलथन चल। तो खेले हस बचपन में कभी चिड़िया उड़? कई बार। वो हमर टाइम में ना, हमन भगवान भगवान के नाम ले देन, पता है? आदमी मन घबरा जाए बीच में, कौवा उड़, चिड़िया उड़, हनुमान उड़, आदमी कंफ्यूज है, उड़ी से नहीं उड़ी। और जैसे कि ना, अगर उड़ा दिस, ठीक है ना, तो हनुमान तो उड़थे था। वाह, सही कहा था हनुमान। अब हनुमान उड़ के, तब भगवान जब बचपन में रहिस ना, हनुमान भगवान तब शक्ति भुला गे रहिस हे। त हमन बचपन वाला कहे रहे हैं, बड़े वाला नहीं कहे। हाँ, छल कर देन, पता है। सामने वाला ला एक दूसरे के दिमाग लगा हरवा देन उसने करन। पतंग उड़ कहा, ठीक है। तो फोटो खेले बचपन में? फोटो जी? हाँ। एकर पीछे मोर संस्कार आ जाथे दोस्त, कैसे करबे? मोर दाई बाप मन कहाय भगवान के नाम में जुआ नहीं खेलना, इसे के तहन फोटो खेलना चाहूँ, आदमी ला खेलत देखूँ घला, लेकिन नहीं खेल पाऊँ। हमन फोटो खेलन ना, त ऐसे खट्टी हो नहीं लास्ट फोटो खेले मतलब समझो संगवारी हो आप मन ह। फोटो जिताय पहली, मतलब जैसे कि हमन दोनों कैसे रखे हुए हैं ना, ऐसे ना, ठीक है, ऐसे कार्ड, ठीक है, मतलब ए भगवान मन के फोटो अल्टी पल्टी, अल्टी पल्टी होती जाथे, होती जाथे, होती जाथे। अब मैं कह रहा हूँ, मोला गणेश भगवान चाहिए, अब मोर डहन आ गए हो। अरे, जैसे एक ठन फोटो में दो तीन झन भगवान रहतिस हे, और जैसे छोटे वाला रहे, त कई झन मन एकदम चरत रह गे, ए छोटे वाला ल नहीं मानना है, मतलब भगवान में जैसे ही नहीं रहतिस। विकराल वाला रहा है तो कभी देखे रहे? लक्ष्मी गणेश अउ सरस्वती ऐसे नहीं रहथे। हाँ। तिहा एक सिप या तो लक्ष्मी ल मानबो या तो गणेश ल मानबो या तो सरस्वती ल मानबो, तीनों ल नहीं मानन, ऐसे वाला करे। अच्छा। अब एक ठे भगवान रहा है विकराल। जैसे काली है ना, अउ काली में छोटे शंकर खुंदे रहथे नहीं, तो शंकर ला नहीं मानन, ऐसे वाला ना, एक ठन ला मानेंगे, ऐसे कि ना पहले ले ही हो जाए रहे। पहले से नियम बना दे रहा है, हाँ, मतलब। नियम बनाए रहे, छोटा नहीं मानन। किधर से मिसाइल लॉन्च कर रही बेटा? एकर बात में ध्यान नहीं देबे नहीं, दनी नाटक करथे मोला। हाँ, खांस के बताथे। हाँ, नाटक करथे। ये अगले जन्म में ना संगवारी हो जेठ रहिस मालूम, खांसत खांसत काम करथे अपन। बहुत रात हो गई, चल सोबो। सुबह अब ते तो गोठियात हस मोर संग, इतना अच्छा अच्छा बात बतात हस, काहे नींद आही? अचार भी बनाना है। हाँ ना। अचार बनाना है बेटा, अचार। अरे एक बार बनाए नहीं हूँ, देखे लगही रेसिपी, का मसाला डालथे। यूट्यूब से देख लेबा। मैं सोचत रहूँ कि एक ठो रेडीमेड ले आऊँ का ऐसे करके। नहीं, वो अच्छा नहीं लगे दुकान वाला। तो ये अपन से कुछ नहीं बोला। खुद के मसाला यूज करने पड़ी। अब मत खिला यार, मोर पेट एकदम भर गया। खाना भी खाऊं मैं। क्या देख रही, खाई? खिलाओ तो खाती नहीं है। नाटक करती है, मुंह छड़बड़ा के रखी है। देखती है। अब बताओ संगवारी हो आप मन ह कमेंट में भाई। इधर नहीं बता सक। हो गई जी। तो फोटो जीत वाला में कभी जीते हस कि एकदम हारते चले? अपना अपना सकले रहना मन। और कैसे करो फोटो ला लास्ट में? कुछ नहीं कर, पता नहीं, याद नहीं है। बेचे भी नहीं है, मतलब कोई तुहा तो फोटो लेवा भी नहीं है, सेकंड फोटो कई बार तो ऐसा रहा, पैसा धर के जाए रहा। और जैसे, नहीं, नया नया लेके खेलते से, हाँ। अब मान लो कि ते हार जाते, जैसे मैं ते हम फोटो के जीत खेलते हैं, हाँ। और ते मोर कले हार जाते, तो मोर कले 1 रुपया में फिर लेते, तो तोर 25 ठो के 1 रुपया, 25 ठो के 50 ठो के से मिले, तो ऐसे देन। तन फिर खेलतिस, फिर हारतिस। ना तो आदमी मन अइसने कहे, "आज हारत हूँ, तो आज मोर दिन खराब है, तो कल खेलूंगी।" ओ, कल फिर तोर संग खेले बर आतिस, कल एकर संग हारे रहे, तो आज एकर संग खेलूंगी, चल। पर तुरंत, तुरंत फोटो बेचन है, पैसा में बेचन है मन। कमा देत रहे, मतलब, है नी? मजा आए। ठीक, ठीक। लुका के रखन, पहली जमाना में यही रहे ना घर मन में। का? ऐसे भुलके सा रहे, ऊपर में धान वान रखे, तेल का कहे? कोठी। कोठी नहीं। फूला। आहरो। ऐसे जैसे रूम रहा है, और रूम में से नानचुन भुलके सही रहतिस, ओमे निशानी लगा के चढ़ना रहा है। पठौआ। हाँ, पठौआ। पठौआ में लुका के रखन। पठौआ लुका। कि मम्मी मन ह फेंक वेंक दे ना, मतलब खेलते तब बोरी में चुपचाप भर के, और जाना रहतिस ना, चुपचाप चढ़ते, थैली में धर के निकले, और जीतते तहन लाके उनसे लाके लुका के रखन। फुल बदमाश रहिस मतलब दोस्त। घर के छोटे मन बदमाश रहते कथे। घर के सबसे छोटे तहू रहे, घर के सबसे छोटे महू रहे हम। अउ ताश वास? ताश खेले जरूर हन, लेकिन कैसे खेलते पता नहीं रहे, लेकिन कुछ भी खेले खेले हैं लेकिन। चल, हो गया, बाय कबो। ठीक है संगवारी हो, अपन वीडियो देखो, एंजॉय करो। गुड नाइट, वीडियो देखे बर धन्यवाद। अब अगला वीडियो मिलबो।